शांति रिकॉर्डिंग स्टूडियो राजागंज शिवनारायण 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 म्यूजिक डायरेक्टर डीजे शिवनारायण। काम करा मजदूरी चाहे कर जारिन ले, काम करा मजदूरी चाहे कर जारिन ले। हमर सैया हो ए हो हमर राजा हो, सुनना मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। काम करा मजदूरी चाहे कर जारिन ले, काम करा मजदूरी चाहे कर जारिन ले। हमर सैया हो ए हो हमर राजा हो, सुनना मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। शिवनारायण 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 लहरे से सोच के पिया हमाल हो, सैया से मंगब हम बड़ कमाबल हो। हाँ लहरे से सोच के पिया हमाल हो, सैया से मंगब हम बड़ कमाबल हो। बेच दो हो छठ के पारी अब न बेसी दिन ले, बेच दो हो छठ के पारी अब न बेसी दिन ले। हमर सैया हो ए हो हमर राजा हो, सुनना मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। शिवनारायण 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 म्यूजिक डायरेक्टर डीजे शिवनारायण। लेके लगाइले बजिया कसम हो, देखबै रोज ऑनलाइन फिल्म हो। लेके लगाइले बजिया कसम हो, देखबै रोज ऑनलाइन फिल्म हो। रुचि कहै जा बाजारे मनीष कपड़ा पिन्ह ले, रुचि कहै जा बाजारे सुसंत कपड़ा पिन्ह ले। हमर सैया हो ए हो हमर राजा हो, सुनना मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। मकई बेच के हमरा ओप्पो के मोबाइल कीन दे। शांति